जय जोहार संगवारी। आप सबो मन बर एक छोटे से नवा कहानी। कहानी हो सकत हे आप मन पहली भी सुने रहो हो या सुनत हो। एक कहानी मैं अपन नानकुन में सुने रहेंव। कहानी एक छोटे से लइका के हरे, जो अपन माता अउ पिता के देहांत के बाद में अपन दाई करा रहिथे। दादी, जेला हमर यहाँ दादी कहिथन, अपन दादी करा रहिथे। अब बिन दाई तक के एकलौता दुलरवा लइका, दाई ह ओला बहुत स्नेह प्रेम से पाले पोसे। अब इतना स्नेह, इतना प्रेम में पाले पोसे, वो लइका एक दिन का करथे कि अपन दोस्त मन करा खेलत खेलत ओकर घर के एक ठन बॉल ला लाके अउ रख लेथे। अब बॉल ला लाके वो रख लेथे, तो ओकर दाई कहिथे, "ला बेटा, मैं ओला लुका के रख देथों, तहन बाद में तैं खेलबे, कोनो ल बताबे मत।" बेटा देखथे, खुश हो जाथे, "हाँ, मैं बॉल करा खेलहूँ मैं।" अइसने ही फिर बेटा नानकुन में अपन संगी साथी घर ले फिर कहीं कुछ खिलौना ल धर के लेके आ जाथे, अपन लाके अपन दादी ल धरा देथे। दादी बोलथे, "ला बेटा, ला लुका के रख देथों मैं, बाद में खेलबे, कोनो ल बताबे मत।" अब अइसने ओखर लइका के आदत पड़ गे। ओहर हर रोज नवा नवा कखरो घर ले कभी खिलौना लावे, कभी ओखर कॉपी पुस्तक ला लावे, कभी ओखर कुछ लावे। अइसे करत करत ओखर नानकुन में ओखर उमर ह निकल गे, बड़े हो गे, बड़े में भी अइसने आदत पड़े रहे। वो आदत ह ओला अइसे लगिस कि अब ओखर जहन में आ गे। वो दिन भर वैसे करे लगे। पहली खिलौना ल चोरी करे लग गे। स्कूल में आइस त स्कूल में लइका मन के कॉपी पुस्तक ल चोरी करे लग गे। कॉलेज तो कभी पहुँचे नहीं पाइस। कॉलेज ले पहली बेचारा ह आदत ओकर अतका बगड़ गे रहे कि ओला स्कूल ले निकाल दिस ओकर चोरी के आदत के वजह से। अब करे तो करे, कहीं काम करे ल जाए त उहाँ के सामान ला चोरी करके ला ले, आदत पड़े रहे बचपन के। तब धीरे धीरे दुकान से भी एक दिन पकड़ा गे चोरी करत, तो दुकान से भी ओला निकाल दिस। अब का करे, अब खर्चा कैसे चलाए? अब वह बड़े चोर बन गे थोकन। अब सीधा घर में घुस के सीधा बड़े बड़े कीमती चीज, सोना चांदी, टीवी, फ्रिज, जो भी कीमती चीज है, सब ला चुरा के ले आथे। ऐसे करके आदत ओकर बिगड़ गे, अब वो आदतन अपराधी हो गे। अब एक दिन का होइस, वो ह एक दिन घर में जाथे चोरी करे, अब पकड़ा जाथे। अब जब पकड़ा जाथे चोरी करत हुए रंगे हाथ, तो हाथापाई होथे। हाथापाई के दौरान म जेकर घर में चोरी करे गे रहिथे, वो आदमी के देहांत हो जाथे, मर जाथे बेचारा। अब मर जाथे तो पुलिस पकड़ लेथे। आदतन अपराधी, चोरी चमारी के काम वही करे, जहाँ चोरी चमारी पकड़े तुरंत थाना। थाना में जब पूछताछ करिस तब पता चलिस कि हाँ, यही है चोरी करे बर गे रहिस हवय, जहाँ पकड़ाए के बाद हाथापाई करे म घर वाले के देहांत हो गे। अब एला थाना में कोर्ट में पेश करिस, कोर्ट में पेश करिस तब खून के हत्या, हत्या के आरोप में जज ह एला फांसी के सजा सुना दिस। फांसी की तारीख ओला दे दिस कि फला तारीख को एला फांसी चढ़ाहूँ। जेन दिन ओला फांसी चढ़ाना रहिथे, वो दिन जज ओला पूछथे कि तोर आखिरी इच्छा का हे? तो चोर लइका बेचारा बोलथे कि मैं अपन दादी ले मिलना चाहत हूँ, मोर दादी ले मोला मिलना है। त खोजे खोजे ओखर दादी ले खोज के ओखर पास लाथे, ओला मिलवाथे। दादी बोलथे, "बोल बेटा, का हो गे रे तोला, कैसे हो गेस रे तैं? कैसे चोरहा हो गेस रे, काबर मार डालेस रे, कैसे खूनी हो गेस रे?" तो लइका बोलथे, "दादी, तैं एती आ, तोला मैं कान में कुछ कहिहूँ।" अब दादी ओखर बोलथे, "ले बेटा, बोल।" अब ये चोरहा का करथे, अपन दादी के कान ला काट लेथे, बहुत जोर से काटथे, इतना जोर से कि कान से खून निकलना चालू हो जाथे। बड़ मुश्किल में ओकर कान से छुड़ाथे ओला जज मन। और जज पूछथे कि काबर तैं ओला कान ला काटे? तो चोर बेचारा बोलथे कि जब मैं नानकुन रहे हूँ, ये दाई मोला बड़ मया करे। जब मैं कोनो लइका के खिलौना मन ला चोरी करके लाऊं, कोई भी बॉल, बैट ला, तो दाई ह लुका के रख देवे। ओह वही टाइम अगर मोला रोक दे रहितिस मार के, त मैं थोड़ा रोए रहितेंव, फिर दोबारा कभी चोरी नहीं करे रहितेंव। तो बस ये जो मोर परवरिश है, गलत कर दिस, तेकर सेती आज मैं ह एक खूनी बन गया हूँ और आज फांसी में लटकने वाला हूँ। मोरल ऑफ the story, कहानी के सार अतका है संगी कि मोह और मया म अंतर ला बहुत बारीक है। मोह म आदमी बहक जथे और प्रेम म आदमी संभल जथे। आप मन का सीखे ये कहानी ले, मोला जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।